पतरा बन गे हे। ए देखो। देखा संगवारी हो, ये रोए के चालू करत हे। होथे वो कभी कभी समय बुरा, कइसे करबे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी शाम के 6:15 बजत हे अउ आज अभी कैमरा चालू करत हन अउ छत में हों संगवारी हो, गौतमीन जी भी बैठे हे अउ अभी ड्यूटी से आ हों काम करके, मतलब काम में गे रहेंव तभी आ हों, आज टाइमे नहीं मिल पाइस हे कैमरा चालू करे बर। अउ संगवारी हो, आज हरे कृष्ण जन्माष्टमी, तो जम्मो संगवारी मन ला कृष्ण जन्माष्टमी के गाड़ा गाड़ा बधाई हो, हार्दिक शुभकामनाएं हो संगवारी हो। आज रात में मतलब हमरो घर कृष्ण भगवान रखाही, तो आगे आप मन ला देखाहूँ। तानू बेटी शौक से रखत हे, है ना? हाँ, रखे हे। कृष्ण भगवान के मढ़ावत हे। आज हमरो घर उपास हे। कौन कौन हे? तानू भी? नहीं हे। तानू पापा हे, बाबू हवय अउ चाचा हे। तो पप्पा जी हे उपास अउ मंझला वाला भाई हे अउ सबसे छोटे वाला भाई उपास हे, मैं ह नहीं हों, ठीक हे संगवारी हो। अउ अभी वैसे शाम हे, ये दे बढ़िया लोकेशन, छत के लोकेशन एती बर, अउ कोकड़ा मन वहाँ दे जात हे, अउ गौतमीन जी बैठे हे, अभी गोठ बात चलत हे। अउ संगवारी हो, अभी कुछ कुछ बनावत हे, तो का करत हे, चलो देखथन, भगवान भगवान के भी दर्शन करबो न, अभी तो नहीं, अब के बजे पूजा होही, 12 बजे वैसे तो जनम के ओकर समय हरे, तो देखथन हमू मन ह, ठीक हे संगवारी हो। तो चलो चलथन अउ ज़्यादा गोठ बात, अउ बहुत सारा आप मन ह मया देहो कले, बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, अइसने मया दुलार बरसाए रहू, कइसे हो? हाँ। अउ एक बहुत बहुत अच्छा लगथे मोला, आप मन के कमेंट भी पढ़थों अउ आप मन के मया दुलार अइसने देथो तब कमेंट न भेजे करा भाई। नहीं भेजथे, भेजथे गा, नहीं भेजे नहीं, हाँ। अच्छे अच्छे भेजथे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद बतात हों ना, तो अच्छा लगथे हमन ला, ठीक हे संगवारी हो। अउ कुछ अच्छा भी होथे, कुछ बुरा भी होथे, वैसे कमेंट, वैसे कोई बात नहीं हे। तो चलो संगवारी हो, ठीक हे, चलो चलथन नीचे, अउ गौतमीन जी ला सौंपथन थोड़ा से कैमरा, ओकर बाद फिर गोठ बात भी करबो, भगवान के दर्शन वर्शन भी करबो, अउ आप मन भी बढ़िया दर्शन करहू भगवान कृष्ण के, कृष्ण जन्माष्टमी के। फिर से आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। काली जवान मटकी वटकी घलोक फोड़ही, तो देखथन संगवारी हो। चलो चलो चलथन, चल अच्छा, कइसे हो? हाँ। ए संगवारी हो, देखव का का रांधत हे। ए दे रोटी बनाथन कहात हे। कौन कौन भिड़े देखा, बड़े हलवाई मन हरय। ए दे। ए दोनों झन रांधत हे, हमर देवर अउ देरानी हा। अउ उपास हे त रांधत हे बेचारा हा। एक झन हे नहीं कर सकत हे। हाँ, दोनों झन करथे। अब बाद में देख लाहूँ संगवारी हो, पूजा करही त। ये दे कतरा बन गे हे। ये दे हमर भगवान, ये दे। चलो, अब मैं हा पानी कांजी भरहूँ, दिया बारहूँ, तब बाद में पूजा करही तब, हैं। सदा भगवान के। ए झुलावत हे यार। हमर तानू बनाए हे, बताहू एला कमेंट करके कइसने बने गा झूला एला। एला कोन गिरा दे हे एला? रस्सी वस्सी बांधे रहिस संगवारी हो यहाँ पे, एकर लिए गिर गे, हवा में गिर गे लगथे। गौतमी जी मोर लिए चाय लेके आ हे। तो संगवारी हो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हरे दूसरा दिन, अउ अभी सुबह के, के बजत हे? 8। देखे हैं। हाँ, 8:30 हो गए होही। तो सुबह के 8, 8:30 बजत हे। सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। अउ गौतमी जी मोर लिए चाय लेके आ हे। अउ अभी छत में रहेंव संगवारी, अउ हल्का हल्का बारिश लगे हुए हे। पतला पतला हे दे, हाथ मन कपड़ा मन में देख सकते पूरा। अउ बड़ा प्यारा मौसम हे, कैसे वो? ये दे, पानी के मजा लेथस, तोर बाल मन देख सफेद सफेद दिखत हे, रूसी रूसी टाइप। पानी गिरत हे एकर सेती हरे। अउ बड़ प्यारा ही सुहाना मौसम हे, ये दे। छत से कुछ ऐसे टाइप के नजारा हे। रुक जा, कैमरा ल पोछन दे संगवारी, कैमरा में बहुत पानी पड़त हे। तो चाय पिया जाए। तो संगवारी हो, बात कुछ नहीं हे, अउ आज दूसरा दिन हे। कल जैसे सोचे रहे हन वैसे तो नहीं हो पाइस मोर गे हा। जन्माष्टमी वाला कल के समय इतना बुरा रहिस संगवारी, बहुत ज़्यादा बुरा रहिस हे। तेकर सेती मैं वीडियो नहीं बना हूँ, जितना भी बने थोड़ा बहुत बना हूँ मैं, हाँ, बहुत ज़्यादा नहीं बना हूँ, काबर कि बहुत ज़्यादा ही समय खराब चलत रहिस संगवारी। कल वाली बात नहीं, जब भी कुछ भी त्योहार आथे, कुछ ना कुछ प्रॉब्लम हो ही जाथे हमर मन के साथ। और कल के प्रॉब्लम भी वैसे ही रहिसे, भयंकर वाला प्रॉब्लम रहिसे। कल एक बूंद मोला वीडियो बनाए के इच्छा नहीं होइसे, कैमरा चालू जरूर करे हों और बनाहूँ कि कई सोचे रहे हों, लेकिन का करबे, कुछ कुछ प्रॉब्लम हो जाथे। कल के प्रॉब्लम बहुत ज़्यादा हो गई रहिसे हो। अभी भी देख नहीं, देख शकल कैसे उतरे उतरे से, वैसे मोरो हे, वैसे कोई बात नहीं। एकर सेती ज़्यादा वीडियो नहीं बना पाहन संगवारी, काबर कुछ कुछ होथे, कभी कभी होथे, कैसे करबे। तो कोई बात नहीं संगवारी हो, चलो। वैसे भी आज कृष्ण जन्माष्टमी का मतलब फिर से गाड़ा गाड़ा बधाई हो, काबर कि आज मटकी वटकी फोड़ चलही। प्रभु जी के मंदिर में मस्त बढ़िया भजन वजन चलत हे, यहाँ पे भी फोड़ही शायद, है ना, मटकी वटकी फोड़ही। तो मटकी वटकी फोड़ देखबो संगवारी हो। तो कोई बात नहीं संगवारी, आज के वीडियो एकदम छोटे से बना हूँ, ज़्यादा कुछ नहीं है, बहुत ज़्यादा बनाहूँ कहिके। ते का रोवत हस? तो आँखी डाले आंसू गिरत हे। और सबेरे सबेरे से हाथ काट डले संगवारी हो, ये भाजी काटत रहिस, कद्दू भाजी। अरे यार, अरे सब ठीक होही यार, वैसे मत कर, चलो कोई बात नहीं। अरे पगली, नहीं तो काहे नौटंकी करत हे? देखा था संगवारी हो, ये रोए के चालू करत हे। होथे वो कभी कभी समय बुरा, कैसे करबे सी। क्या करे संगवारी हो, कभी कभी समय बहुत बुरा चल जाथे, है ना। भले त्योहार व्यवहार में कभी कभी कुछ भी होथे, अभी भी देख आंसू गिरात हे। कोई बात नहीं संगवारी हो, वैसे कभी थोड़ा थोड़ा होथे। तो चलो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो बस छोटे से बना हूँ, ये वाला वीडियो ल अतकी धुरिया तक रखूँ, काबर कि अउ मोर यही नहीं होथे, दिल अच्छा साफ होही, दिमाग अच्छा साफ होही, तो आप मन बर अच्छा टाइप के वीडियो लेके आहूँ। आज वैसे मटकी उटकी फोड़ही तो देखथन, ठीक है, काबर कि एकरो दिमाग सही नहीं है, मोरो दिमाग सही नहीं है। तो ये वाला वीडियो बस अतकी धुरिया तक रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट बताना, बढ़िया लागिस तो लाइक करना, शेयर करना, कमेंट करना संगवारी। मिलथन आप मन से फिर से एक नया वीडियो में, जब तक के लिए बाय बाय। काहे रो रहा है? चल। ले भाई, जा, जा। हाँ, ठीक है संगवारी हो।